से आदेश बा हमारा रमेश बाबू के तब वही में तने एगो प्रेम रस के गीत चली जाओ ना बीमारी में दुनिया भुलाइल बिया दुनिया भुला गइल बिया राम के नाम धइल भोर पड़ जाता मर्द मेहरारू सबका कहता नहीं कम से कम सूते के बार 5 मिनट राम के नाम जप लो जागो तबो जप लो सिखौलो पर भोर पड़ जाता ई बात केहू का नहीं के भोर पड़त दिन भर मोबाइल चार्ज करता बबुआ लू आ साझी खान दुकाना एसपी साहब के लगा के और रात भर कोई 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 खइलू ओए पूछत ले खइलू तो भर पेट खा के ढेका रहती है कहता कि तू ना खइ बतले घोटा आई हमरा से दम भर खइले बिया काशीनाथ चाचा हमने के ससुर बनी रमेश बाबू के वो चाचा के बार बार प्रणाम करते हैं जा रमेश बाबू बंद नहीं और ससुर जी बंद नहीं परिवार में भोला दानी का आशीर्वाद बना थोड़ा सा भगवान के जन्मोत्सव में चले के बाद हर सुनावत मानी रामायण के कहानी अब ही सीखत अभी हमार उम्र कितना भइल बाबा राउत तो लड़का लो सियान हो गइल हमारा असो जन्मे वाला बड़े भादो में एक जना फिर अब ही सीखत अनुबानी बाकी पहले बानी तवने गावतानी अब ही सीखत अनुबानी बानी तवने गावतानी अब ही सीखत अनुबानी बहुत बहुत दीपुज्वल बाबा हमारा बहुत सुंदर नाल बादक सारी पवन से धैले हर कलाकार गिरी बाबा है अजय बाबा हमारा बहुत बहुत आशीर्वाद है बाबा के पौन लगी करते हैं जब बार बहुत बढ़िया है कब के बात हो चौथा ने पौन के भइल में आगमनवा दुखी बारे अब तक करे जाना बेदमा पुराना के बेदमा पुराना के बथिया पखानी अब शिखत अनुबानी अब शिखत अनुबानी पहले बानी तवने गावतानी अब शिखत अनुबानी पहले बानी तवने गावतानी अब शिखत अनुबानी बहुत बहुत पुरस्कार इस सोहर से पहले यहाँ गए तो सोहर में 2000 देखा लोग का उम्मीद आता रमेश बाबू हमारा कपड़ा लाता बहुत बहुत पुरस्कार रमेश भाई वो कुछ ना भेजवली हम सोहर में आई सोहर में रमेश भाई अरे अपन सौवा देनी हाँ बाकी और मलकिनी हमार कुसुम कहे कि जाता नहीं हितई में गावे न तो खाली पैसे मत ले आए हमरा के चिन्हा ले ले बढ़िया साड़ी ओड़ी छठ आवे ला किने के ना पड़े एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुत नाही गुरु गृह गया तुरता मही पाला चरण लागे गोरी विनय विशाला निज दुख सुख सब गुरु सुनाई आ कही वशिष्ठ बहु विधि समझायु राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है आखिर कारण क्या है इसका क्या है अंधन सोना चांदी हीरा मोती भरल बा राजा बाड़ो तारा कमी कोई के बा कहले कि बाबा रवा सब जानत कि ये कोना ही तीनों हम प्रसंग गा के लोय में चले के बा कहीं 360 लिखल बा मानस पीयूष में पढ़नी 750 मेहरारू दशरथी के रहे लोग अब के पटरानी रहे के रानी रहे बहुत विलंब हो जाए ये कोना ही तीनों अरे बाड़ी जननवा रौरे जननवा भाई मर्द राजा रहे लोग घरी रहेलो महाराज वीर रहेलो संहार देव वीर राजा रहे लोग 360 16,108 रानी कृष्ण के आ कुल जानी के खुश रखोस हमनी के कहीं गो मेहरारू से बियाह भइल बा भागल फिर कहा जाता कि शुगर जोर मरले बा हमरा के बोलो मत बोले लेके बनी ना तो ये कोना ही तीनों
रौर जानत तनु बानी रौर जानत तनु बानी तब ए बाबा पुत्र बिना सुना भवनवा रौर जानत तनु बानी पुत्र बिना सुना भवनवा रौर जानत हेलो बाबा कौना काम के सोना चांदी अंधन काटे धावे अन्न धन सोना के खजानवा रौर जानत बानी विद्यापति ने कहा कि काटे धावे अन्न आओ धन सोना के खजानवा रौर जानत बानी रौर जानत बानी पुत्र बिना सोना भवनवा रौर जानत बानी पुत्र बिना सुना भवनवा रौर